सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज असम के कोकराझार में विशाल रैली के संबोधित करतन, जेकरा में 4 लाख आदमी के भाग लेवे के उम्मीद हे। एक दिन पहले ही से कोकराझार में दिवाली के माहौल है। बोडो समस्या के बच्छर बाद समाधान होवे से असम के आदमी सभे में खुशी है। राष्ट्रपति के अभिभाषण पर प्रधानमंत्री विपक्षी सभे के करारा जवाब देलन। उ दुन्नो सदन में 176 मिनट तक बोललन। उ अपन भाषण में कहलन कि हमरा लेल हिंदुस्तानी हथ मुसलमान सभे। साथे-साथे प्रधानमंत्री ई भी कहलन कि उ फैसला लटकावे में न, फैसला के निपटावे में विश्वास कर हथन। दिल्ली विधानसभा के चुनाव कल 8 फरवरी के होए। गृह मंत्री अमित शाह कहलन कि उनकरा 45 सीट, हरियाणा के मुख्यमंत्री खट्टर कहलन कि भारतीय जनता पार्टी के दिल्ली में 38 सीट, त ओने आपके संजय सिंह कहलन कि उनकरा दिल्ली विधानसभा में 60 सीट भेंटाए। मनीष सिसोदिया के ओएसडी के गिरफ्तार कर लेवल गए। जम्मू कश्मीर प्रशासन उमर अब्दुल्ला आउ महबूबा मुफ्ती पर पीएसए लगौलक। एकर तहत दुनों के 6 महीना के जेल हो सका है। उत्तर प्रदेश के सीतापुर में एगो कालीन फैक्ट्री में गैस के रिसाव से 7 आदमी के मौत हो गए। उत्तर प्रदेश के पीलीभीत में अवैध बांग्लादेशी सभे के पहचान करल जा रहा है। केरल के कुल्लम में 105 बच्छर में भागीरथी चौथा क्लास पास करलक। वसंत दादा सुपर इंस्टीट्यूट के 100 एकड़ जमीन लीज पर देवे से उद्धव सरकार घिर गेलक। ई इंस्टीट्यूट के डायरेक्टर शरद पवार हथन। राजस्थान में 1 अप्रैल से दुपहिया वाहन खरीदे पर हेलमेट फ्री दिल जाए। ऑटो एक्सपो 2020 जेकर आयोजन दिल्ली के ग्रेटर नोएडा में कैल गेल है, नितिन गडकरी इलेक्ट्रिक बस उतारलन। कर्नाटक में येदियुरप्पा मंत्रिमंडल के विस्तार कैल गेल। ई विस्तार में 10 गो मंत्री के शामिल कैल गेल। सभे बागी उम्मीदवार हथन जौन कांग्रेस और जेडीयू से बीजेपी में ऐलन हल। ट्रेन से गिर के घायल आदमी के बचावे लेल 2 किलोमीटर तक ट्रेन उल्टी दिशा में चलावल गेल। लोग गार्ड और ड्राइवर के तारीफ कर रहा है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप महाभियोग के सभे आरोप से बरी हो गया। तुर्की के राजधानी इस्तांबुल में यात्री विमान लैंडिंग घड़ी दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा से विमान 3 हिस्सा में बंट गए। एकरा में 3 आदमी के मौत हो गए और 179 यात्री घायल हो गए। पूर्वी तुर्की में बर्फीला तूफान में फंस के 40 आदमी के मौत हो गए। इटली के लोदी में हाई स्पीड ट्रेन दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में 3 आदमी के मौत हो गए। ग्रीस में बेबी बोनस योजना के शुरुआत कैल गेल है। एकरा तहत एगो बच्चा पैदा करे पर माय बाप के 1.5 लाख से बेसी के बोनस दिल जाए। हांगकांग के क्रूज जहाज में सवार 3600 लोग के कोरोना वायरस के शक में जहाजे पर इलाज करल जा रहा है। चीन में अगले कोरोना वायरस से 563 आदमी के मौत हो गए। 28,000 से बेसी आदमी कोरोना वायरस से प्रभावित है। एगो अनुमान के मुताबिक दुनिया के 24 देश में कोरोना वायरस फैल गया है। ईस्ट सेंट्रल रेलवे के महाप्रबंधक ललित चंद्र त्रिवेदी कैलन हरनौत रेल कारखाना के निरीक्षण। पुलिस के संरक्षण में गया नगर निगम खोलल गया। कुछ सफाई कर्मी काम पर तो लौटलन, बाकी बेसी करके सफाई कर्मी अभियो हड़ताल पर हथन। नवादा के 4 गो परीक्षा केंद्र जहां इंटर के परीक्षा चल रहा है, कुछ शिक्षक बांह पर करिया बिल्ला लगा के ड्यूटी बजा रहा है। बीएमपी ग्राउंड बोध गया में जहां सैनिक लेल बहाली चल रहा है, तीसरका दिन 163 अभ्यर्थी लिखित परीक्षा लेल सफल होलन। अब कुछ खेल के समाचार। अंडर 90 विश्व कप भारत और बांग्लादेश के बीच खेलल जाए। त्रिपुरा के मुख्यमंत्री एगो मैदान में फुटबॉल मैच खेललन। ई मैच में मुख्यमंत्री एगो गोल भी दागलन। न्यूजीलैंड में पहिलका वनडे हारला पर भारत दुनिया में सबला बेसी वनडे हारे वाला देश बन गया। अबले भारत 1974 से 2020 तक 985 वनडे मैच खेलल, जेकरा में 513 में ओकरा जीत मिलल और 422 में हार। ई में दूसरा नंबर पर श्रीलंका और तीसरा नंबर पर पाकिस्तान है। जहां तक मौसम के सवाल है, दिन में रौदा रहे से गर्मी तो रहा है, बाकी रात में कनकन्नी अभियो बरकरार है। मौसम विभाग के सूचना के अनुसार कल आसमान में बदल रहा, कहूं कहूं बूंदा बूंदी भी हो सका है। कनकन्नी अभी रहे के उम्मीद है। और चली चले एक बार फिर से अपने सभी के भूले टन काका के राम राम।